ଆରେ ପୁଅ ଚିକେନଟା କି ରୋଷେଇ କରୁଛି ରେ ପୁଅ ସାଗର ପୁଅ ବଢିଆ କରୁଛି ଆଉ ତାନେ ହେଇଗଲା ପରେ ତ ଆମର ପଡ଼ିବ ରସୁଣକୁ ଅଦା ପଡ଼ି ସାରିଲା ପରେ ପାଣି ଟିକେ ହାଲକା ଦିଆହେବ On the rise, it's a come up. No, I don't gotta try. I'm a natural stunner, hitting home runs like a baseball runner. Yeah, I just go up, never coming down, down. Good things show up, got me saying wow, wow. Oh, wow. Glowing so bright, I'm going nowhere. I'm riding high and it's just over. Loving what I do and I know nothing gets me down, 'cause I can turn it round like party, let it all hang out. Come on, let me show you what it's all about. Like ଯାହା ଆଣିପାରିବ ଚିକେନ ମସଲା ଚିକେନ ଦିଆଗଲା ପଡ଼ିବ
तू तू बरे सुने मन अंडा धरबो के ओडी नाको आगो गुना पे पानी आ आते आते बहला का पानी आ गया हां ने पियाज ने जोड़ो के जोड़ो के खाइबो ना ए दिलो ए तो यही का करे गाड़ी से फोन रे सुनु ये सब लोग ये इधर ये करो लगा पड़े लोड़ा दो बहले आइल ना अरे जोड़ा पड़ जाए ना ना तपना दी गोटे आलूटे आनी था मुझे अरे को चिकन टा की रोसई करती रे को हमरा बंटी जाऊ रोसई करछ सागर को बढ़िया करती आउ मुनाबो चिकन टा कोड आनी दिला तू ठीक है बात कर चिकन चिकन आइदर आज सिजु मुंडिया रु कौन के खाइलो कयो मन हां कौन लागदा लागे लाजो माने तो भले कौन अरे मुन्ना हमारे जो व्यक्ति जन है हमारा मुन्ना बाबू गाँव आगामी वार्ड मेंबर गोपाल बाबू को हमारा तांका तरफ रे चिकन बुझी आगर को बिरयानी उड़िबो कम मिलियो बिरयानी